ਖਾਸ बहुत दिन हो गए। ਹੁੰਦਾ ਆ हाँ। ਹੌਲੀ ਹੌਲੀ ਮਿਹਨਤਾਂ ਦਾ ਨਾਮ ਹੁੰਦਾ ਆ Stretch marks ਪਹਿਲਾਂ से- ਪਹਿਲਾਂ ਹਰ ਬੰਦਾ ਆਮ नए नए ਹੁੰਦਾ stretch ਆ marks लिखते हैं। ਦੁਨੀਆਦਾਰੀ ਚੋਂ ਜੋ ਤਰਾਸ਼ ਬਣਦੇ ਆਪਣੇ ਤੇ ਰੱਖ ਵਿਸ਼ਵਾਸ ਬਣਦੇ ਹੋਏ ਆਮ ਜਿਹੇ ਮੁੰਡੇ ਵੀ ਨੇ ਖਾਸ ਬਣਦੇ ਆਮ ਜਿਹੇ ਮੁੰਡੇ ਵੀ ਨੇ ਖਾਸ ਬਣਦੇ ਹੋ ਆਮ ਜਿਹੇ ਮੁੰਡੇ ਵੀ ਨੇ आम नहीं है छोरे बदनाम थे जो छोरे बड़ा नाम हो गए छोरे गुमनाम थे जो छोरे नाकाम थे जो छोरे बड़े काम करे छोरे ना आराम करे छोरे हम गांव आले छोरे ओवर करे शिफ्टे भरी सारी किश्ते किया अपने सिर पे सारे निभाए